बारा शहर बा मैनपुर घर बा हम नेपाली बाबू कथी के डहर बा बारा शहर बा मैनपुर घर बा हम नेपाली बाबू कथी के डहर बा आर के दीपू और दिगेश राज कहे जे कहबू त लेके आई बेंट बहा जाए तू सीता के रानी हम पोखरिया के राजा मिले के बहाने तू मैनपुर में आ जा। तू शिक्षा के रानी हम पोखरिया के राजा मिले के बहाने तू मैनपुर में आ जा। प्रेजेंटेड बाय क्रांति रिकॉर्डिंग स्टूडियो भेलाही बाजार।